हाय गाइस, आज बारिश हो रहा है तो मैं अभी घर से निकला हूँ। मेरा जो फ्रेंड है अनिल, वो मुझे बुलाया है कि आओ भाई, बारिश में भीगते हैं करके। तो घर से तो ऐसे नहीं निकल पाऊँगा, क्योंकि घर पे बोलेगा इतने बारिश में कहाँ जाओगे, इसलिए छाता लेके निकला हूँ। कहाँ है अनिल? वो दुकान के पास हूँ, ऐसा बोला है, तो वहीं जा रहा हूँ गाइस। वॉइस क्लियर आ रहा है कि नहीं आ रहा है पता नहीं, तो दिखाता हूँ। अभी गांव में कुछ तो नहीं दिख रहा है, बस पानी ही पानी दिख रहा है। तो चलिए ले चलते हैं उसी के पास, उसके बाद मज़ा करेंगे, बारिश में भीगेंगे और बन जाएगा तो नदी वदी साइड भी जाएंगे हम लोग। तो मिलते हैं उसी के साथ। चलिए बंद करता हूँ अभी। हाय गाइस, अभी तो हम लोग भीगना स्टार्ट हो गए हैं। देख सकते हो अनिल मेरा भाई और मैं, और यहाँ पर कुछ बच्चे अभी भी बारिश में स्कूल जा रहे हैं और कुछ लोग यहाँ पर छाता लेके यहाँ पर ऐसे जा रहे हैं। तो हम लोग बारिश में भीगते हैं और गांव का व्यू दिखाते हैं। साथ ही साथ हम लोग नदी जाएंगे, अभी नदी का भी व्यू दिखाएंगे। वो तो बहुत ही मज़ा आ जाएगा। ये लड़का मुझे भी दिखाओ बोल रहा है। ये वही लड़का है जो कल गाड़ी खाली कर रहा है। तो संगवारी हो, देख सकत हो हमर गांव म बाढ़ आगे, जो नदिया हवय ओकर पानी ह घुंचा देख ले सकत हो, अतना दूर फैल ले पानी। ये देख सकत हो, यहाँ तक बारिश के पानी आ चुके हे। त एकरे साथ हमन ह अभी बारिश के फुल मजा देखे बर आए हवन, गांव के पूरा व्यू देखाबो। हाँ ना रे, इतना ही नहीं आवत, इतना नहीं लाए जो। त देख सकत हो बहुत मजा आने वाला है। अनिल भाई से कुछ बातचीत कीजिए। तो बताओ भाई, आज का इतना बारिश में अनिल भाई पुरी जाने वाला है, तो पुरी ऐसे में कैसे जाओगे भाई, इसको पहले कुछ बता दो। यार, जैसे भीग रहे हैं वैसे जाएंगे जी। तो बारिश का भी दिखा सकते हैं कितना गांव में घुंचा पेल दिया गया है। हाँ, बस अभी नहाए बर तो जात हन। जकलू भाई बारिश का फुल मजा लेते हुए। चलिए गाइस, अभी बारिश तो बहुत ही ज़्यादा ही बढ़ना स्टार्ट हो गया है। इसी का साथ हम लोग बारिश में जाएंगे, नदी वंदी घूमेंगे। रे, उड़ रे, चल, चल। ललिता बहू। आकर इन्हें फील के। चल, चल। ललिता, भेजना होला। भेज तो भेज, बुलावत कई। ये यार मस्त ही है तो नदिया। देखिए गाइस, यहाँ पर नदी का बारिश इधर आ गया है, ये देख सकते हो पूरा गांव भर, पूरा रोड में इतना बारिश हो रहा है। तो चलते हैं गाइस, इधर गांव में तो सुनसान पड़ा है। मैं और मेरा भाई अनिल, ये देख सकते हो कहाँ पर रोड है, कहाँ पर पानी, ये बारिश की वजह से कुछ नहीं दिख रहा है। चलिए देखते हैं इधर कितना ज़्यादा बारिश हो रहा है। तो हमर गंगाराम बाबा, अब बाबा पानी भारी गिरावत हे। ऐसे? का बे मनसा? मनसा बाबा। चला एती, एती आ पानी मा। तो चलते हैं गाइस, यहाँ पर कुछ रिश्ते में तो गांव में वो लोग दादाजी के रिश्ते में है, तो उसी के साथ अनिल भाई से तो कैमरा नहीं आवा थे। कैमरा ही छोटे है। चलिए गांव के कुछ नज़ारा भी दिखा देते हैं, कौन कौन यहाँ पर है। ये देखिए पानी इतना ज़्यादा भरा हुआ है। चलान स्कूल जाहूँ का? आने का? तो गाइस, ये हमारा गांव का मुख्य चौक है, जेतखम चौक। इसके बाद यहाँ पर कुछ लोग बैठे हैं, वहाँ पर बहुत ही बड़े-बड़े दिग्गज नेता यहाँ का। उसके बाद आगे बढ़ते हैं। अभी गांव इतना ख़राब इसलिए लग रहा है रोड, क्योंकि गांव में अभी नाली बन रहा है। इसके बाद अपन लोग चलिए इधर आते हैं। यहाँ पर हमारे जो अंकल लोग हैं उसी के साथ और कुछ भैया हैं। ऐसे खड़ा होऊंगा क्या? एकदम नीचे लग खड़े हैं। तो कहाँ लात हो गा अभी पानी में भींग के? बताहू गा, कैसे भींग गया? अब गोपी भाई कुछ भैया, पानी भींग गया, पानी गिरत था। हाँ। ताबड़तोड़ पानी बहुत है, फुल। हाँ। खेत खार में पूरा फुल, वही पार में सब भंगला गए हैं पूरा। तो चलाओ, नदिया घूम के आथन गा। हैं? नदिया ला। हाँ, जा। रोहित भाई का कुछ इंटरव्यू ले ले। कैसे काका? कहीं बताबे का? बताना का? बताबे का? चलिए गाइस, उधर चलते हैं। यहाँ पे रोहित काका शर्मा रहे हैं बहुत। इसी के साथ हम लोग नदी जा रहे हैं बारिश में देखने के लिए। बच्चे लोग अभी स्कूल जा रहे हैं, देखिए। आधा फीले हे का बने नहीं लागत, पूरा फीले बने लागत। तो जैसे कि हमन ला अभी देख सकत हो, अभी पूरा तरीका से फींगे नहीं है। ये भाई अनिल है बहुत ज़्यादा। पूरा ठीक है, हाँ। ये दे थोड़ा थोड़ा बचे हे फींगे बर। हमन जात हवन इसे देख सकत हो, गाँव में भी गाय मन जात हे अपन दइहान में। कुछ ऐसा है गाइस हमारा गाँव, देसी में बहुत ही अच्छा। इससे भी मिल लेते हैं बारिश का, ये भी बहुत ज़्यादा मज़ा ले रहा है। इसके बाद चलते हैं। तो जैसे कि संगवारी हो देख सकत हो, ये हमारे गाँव के दवाखाना है। ओकर बाद ये मेर अभी स्ट्रीट लाइट लगे हवय। ओकर बाद ये हमार डॉक्टर अम्बेडकर चौक। एमा अभी गाय गरुआ मन घलो अपन पानी से बचे बर बने हवय। ए तरफ कुछ मन अपन नहावत खोरत हवय। चलथन एकर साथ अभी हमन ह बहुत दूर, थोड़ा देर बचे हे नंदिया। तो जैसे कि संगवारी हो, हमन ह थोड़े दूर बचे हवन नहाए पानी आए बर। नदिया म आगे हम देख सकत हव, एदे बाढ़ आए हवय। ओकर बाद हमन जात हवन, एक थोड़ा बचे हवय, ए ह बारिश में देख सकत हव, अभी नदिया ए ह। हमारे महाशय मन ह खड़े हे जगह की दिखा देंगे। आजा, आजा। तो जम्मो संगवारी मन ल मैं बताना चाहत हूँ, एदे नदिया पूरा बाढ़ आगे हवय। एदे, ये जो हमर गांव के बर हरे, बर, ये बर घेराथे, ये तो वो जो सिंगा से पुल हेवय, वो बूड़ जाथे। तो वही पास आगे हमन ह, एक झन भाई ह नहावत हवय, डोंगा में भी हवय, तो हमन बस मजे ले ला आए हवन। लगभग सिंगा पुल थोड़ा सा बचे होही बूड़े बर, 1-2 फीट। हमन ह थोड़ा नहा लेबो भी, आए हन तो बूड़बो तो पानी में। चला, एही रस्ते दिखाथन। वाह। ऐसे लागत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, चप्पल ह तो नहीं चलत हे, तो मैं ह ये जगह छोड़ के आगे बढ़त हूँ। ओकर बाद हमन ह ए तरफ जात हन, देख सकत हो, एदे पैदल। जम्मो संगवारी मन ल बता देना चाहत हूँ, ए मेर जो पानी के स्पीड हेवय, वो पत्ता के वजह से बहुत ज़्यादा आवत हे। त ए मेर देख सकत हो, ए अनिल भाई बहुत मस्ती आवत हे, पानी गिरत तेकर बावजूद देख ना, कति जात हे, कति। त मैं वो तरफ से नहीं जाता हूँ, बिच्छल बहुत ज़्यादा हेवय। देख सकत हो संगवारी हो, ए नंदिया अतका बाढ़े हवय कि एक डोंगा ए मेर बूड़ गए हवय। ओकर बाद ए डोंगा हवय, ए हमर गांव के नंदिया हरय। आप मन ल कैमरा में डिटेल दिखा दो, ए तरफ कुछ नहीं दिखा दो, बारिश बहुत ज्यादा तेज होवत हेवय। ओकर साथ ही साथ अनिल भाई ह देखा तो कुछ स्टंट दिखाऊं कहात हे। आज ओकर गर्लफ्रेंड ओकर से बात नहीं करत हे, तो नंदिया में कूद के कुछ करहूं कहात हे। तो जम्मा संगवारी मन ल मैं बताने वाला हूँ। अब बता ना रे। देख के संगी आज ऐसे लागत हे। काकर पूछू? शोरूम वाले पूछू कि गांव वाले पूछू? अरे, इतनी मत जा देख। चले। तो संगवारी हो, हमन आगे, हमन देख सकत हो, ये हमर गांव के नदिया हरय। मैं हा ए जगह तो बहुत दिन बाद आवत हँव, बारिश के फुल मजा लूटत हँव। देख सकत हो, पूरा पूरा पानी ही पानी। तो भाई साहब वो जगह जाके काय करत हे, देख सकत हो, वो जगह अपन पैर वैर धोवत हे। साथ ही साथ हमन ह बारिश में बहुत ज्यादा, पहली बार अतेक बारिश में मैं निकले हवं, काबर कि मोर पास हे संगवारी हो, आप मन जान सकत हो, मैं वो नाम तो नहीं लेना चाहता हूँ। अतका बारिश में भी अतका क्लियर वीडियो आवत होही, ऐसे लगत हे। कैसे जी जोड़ीदार? सब बढ़िया। हाँ। तो हमर साथ कुछ लोग आए रहिस हे, उमन तो यहाँ तक नहीं आए। ये जगह बिच्छल ला देख सकत हो संगवारी हो, मैं चढ़ भी नहीं पावत हूँ। ये भाई अनिल मोला खींचत हेवा। चलो एकर साथ हमन ह आगे बढ़थन। अबे, अबे, अबे। मैं एती नहीं जा सकूँ भाई, तैं जा। तो संगवारी हो, मैं वो तरफ से नहीं जा सकत हूँ। पर यदि मैं एती वाला घूम कैसे जात हूँ? बारिश में ना थोड़ा बहुत अब ठंडा लगे चालू हो गया, काबर कि पूरा तरीका से अब भींग चुके हैं। तो चलो हमन थोड़ा डुबकी उबकी लगाथन, ओकर बाद हमन खेलथन एती पानी। चल रे, पानी में डूबो रे एकदम। चल ना बे। चला उजे। तो देख सकत हो, ये हवा अभी पक्की होए हवा। त अनिल भाई हा, अब मैं एड़े आवाज अपन पानी मा नंदिया, ऐसे तो, अरे, ऐसे हमन जात हवन नंदिया मा, ओकर बाद ऐसे, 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 ऐसे। अरे। एक बार, एक बार, एक बार। आज। तब मैं तो ऐसे नहात रहे गाँव में, घर में भी लाइट बंद हेवा, ऐसे पानी तो हेवा है, लेकिन ओकर बावजूद हमन हा, अनिल भाई एक ठन फोटो ले दे डोंगा में। त संगवारी हो, ये जो डोंगा हरा, देख सकत हो, ये पानी बहुत ज़्यादा भरा थे, एकर सेती मैं ये जगह उतरत हूँ। भाई, जनी लेवन भाई होती। फोटो नहीं है भाई, मैं वीडियो बनात हूँ, तो वीडियो आई। अरे, फिर बंद करके फिर चेकिंग करे लगथे ना। हाँ, तो संगवारी हो, पिछले बार मोर दो भाई आवत हे, वो मोर डोंगा में घुमाए रहिस हे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। वो बाढ़ के ब्लॉग रहिस हे, ये बारिश के ब्लॉग हे। तो अब हमन तो पूरा तरीके से भीग चुके हैं, देख सकत हो। ओकर बाद हमन चलत हन अब घर की तरफ। अब कहाँ जाबो? खदान के लिए बैटरी नहीं है भाई गोप्रो में। हाँ, तो चलो अब हमन जात हवन अब घर की तरफ। घर के तरफ नहीं जाबो तो खदान की तरफ जाबो, लेकिन खदान बहुत ज़्यादा दूर है, ओकर बाद भी कीचड़ हवा, बहुत ज़्यादा चिखला पानी हवा, ओकर सेती हमन ह शायद तक जा पाबो खदान। चलो, एकर साथ साथ हमर कुछ साथी मन ह ओ जगह बारिश में भींग गए हवय, ओकर से कुछ बातचीत हो सके तो कर लेबो। मोर सांस फूलने वाला है, काबर कि बहुत ज़्यादा हफर गया मैं। एकर साथ चलथन हमन ह। तो जम्मा संगवारी मन ला हमर वीडियो कैसे लगिस होही बारिश के ब्लॉग, तो ओला एक बार जरूर बताहू कमेंट करके, अउ कैसे लगिस बताहू, अउ वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहू, अउ कमेंट करके बताहू कि बारिश में कौन कौन भीगे थे, बारिश के भीगे के कैसे मजा लगथे। अउ ओकर साथ ही साथ हमन ह एकर साथ आने वाला रही अउ बारिश के ब्लॉग, त देखे बर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहू। मिलथन हमन नेक्स्ट ऐसे नवा नवा ब्लॉग में। का है संगवारी हो, हमरो मन के बीच में बहुत सारा जिम्मेदारी है, बोझ है। अनिल भाई के एक ठन शादी हो गए है, लड़का भी हवा, ओकर सेती बेचारा बहुत तकलीफ देथे, तो हमन ब्लॉग थोड़ा लेट हो जाथे, काबर वीडियो एडिट करे भी लगथे। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, गुड बाय।